अस्सलाम वालेकुम नाज़रीन, महरान टीवी न्यूज़ में के भलीकार मां है फराशा। सबका पहिरियों हिकु नज़र हेडलाइन ते। पाकिस्तान के सऊदी अरब का वधीक $1 अरब मिली विया। स्टेट बैंक तस्दीक करे छड़ी। सऊदी अरब तरफां 15 अप्रैल ते $2 अरब वसूल थिया हुआ। स्टेट बैंक जो चवण आहे त उहा रक़म सऊदी हुकूमत तरफां ऐलानियल $3 अरब जी ॿी किस्त आहे। अमरीकी सदर ईरान सां ॻाल्हियुनि जे लाइ पुरुमीद। ट्रंप चयो आहे त ईरान ॻाल्हियूं न कंदो त बदतरीन मसइलनि खे मुंहुं ॾींदो। ईरान खे एटमी हथियार रखण जी इजाज़त नथा ॾेई सघूं। डील थियण ताईं ईरान जी सामूंडी नाकाबंदी बरक़रार रहंदी। सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे अमरीकी सदर वधीक चयो आहे त ईरान सां डील जल्द थी वेंदी। तकड़ में का डील न कंदासीं। मुआहिदो न थियो त जंग यकीनी आहे। जेडी वेंस, स्टीव विटकोफ ऐं जैरेड किशनर इस्लामाबाद वञी रहिया आहिनि। ईरानी पार्लियामेंट जे स्पीकर मोहम्मद बाक़र कालिबाफ चयो आहे त धमकियुनि जे पाछे हेठि ॻाल्हियूं कंहिं बि सूरत में क़बूल न आहिनि। ट्रंप ॻाल्हियुनि जी मेज़ खे हथियार फिटा करण जी मेज़ में तब्दील करण जी कोशिश पियो करे। पंहिंजे बयान में ईरानी पार्लियामेंट जे स्पीकर वधीक चयो आहे त अमरीकी सदर होर्मुज़ वारे लंघ जी नाकाबंदी करे जंग बंदीअ जी भञकड़ी पियो करे। ईरान गुज़िरियल 2 हफ़्तनि दौरान जंग जे मैदान में नवां पता ॾेखारण लाइ पाण खे तयारु करे वरितो आहे। कराची में हथियारबंदनि बदीन वासी डॉक्टर खे क़त्ल करे छडि॒यो। महरान होटल वेझो फायरिंग में ॻोठ यूसुफ मेमण वासी डॉक्टर सारंग मारिजी वियो। पुलिस जो चवणु आहे त डॉक्टर सारंग ऐं संदसि घरवारी रिक्शा में सवार हुआ। कार में सवार जवाबदारनि संदन पीछो कयो ऐं डॉक्टर खे गोलियूं हणी क़त्ल करण बैदि फरार थी विया।